रम्या, हांज आए। अरे भाई, कठे कोई खेत में जाऊं, निदाण करने। हैं? खेत में जाय रियो, तू एकलो जाए, थारी लुगाई कठे? वने लेन जाई रे हाथे। साथे दो जणा निदाण करो तो कतरो फरक पड़ी। ना आऊं रियो मैं तो, मैं खुद ही लाला रे। अरे भाई, वा तो केवे कि आज तो मारो होमवार रो एकासनो जको आज मैं नी हालूं। कोई केवे कि आज होमवार रो एकासनो जको नी हालूं? ने एकासनो कीधो कोई वई? जाम में जाओ ने टेम माथे निदाण करो, तो धोन वई नी, तो होरो खाओ। हाला रो तो कियो, बाकी वा नी हाले तो हमें कीकर ले जाऊं वने? अरे बेटा, मैं तो थने कह दियो, थू थारी लुगाई ने घणी माथे साड़ दी, हैं? अरे वा थारो कहणो नी मोने, थू कहन वा खेत नी हाले। अरे मैं तो कहूँ ने थू आज मिंदर जावा मती दे। अरे मिंदर जावे वा भगवान री पूजा करन थोड़ी जावे जको लुगायो वातो करे ने, हैं? जको अने तो लुगायो पूरी भर दी, जको थने ठा है, अबे कोम करी कोनी, गर्मी कतरो कोम कमीज करे, एकासना करे ने, भजन बोले ने, वातो केवे ने, आ कोई एनी उम्र है? हैं? अरे अबे तो आई आयो ने 4 वर विया, ने अबे भजन करे, हैं? बुढ़ापा में कठे जाई। मने देखी थू, कतरा साल विया, 50 साल वेगा मने हावरा आवतो ने, कदी मिंदर रो मुंडो को देखूं नी मैं तो, हैं? सीधी जाम में जाऊं, काम करूं, पाछी घरे आऊं, रोटी करूं, धरावरी करूं, वो करूं। ए, थारी लुगाई काले वारे आई, जको पुटे फोन आवे, लुगाई रा केवे के भजन है आज वटे, तो आ ऊभी जटू अडेटो कन हालो, थू कोई नी केवे जणू, मैं गोंगरा करो, तो मोरो कोई वटे। अरे हाँ, केवूं मैं, कटने गई वा? ए, हुणे के बारे छे? हाँ, कोई वियो सासू जी, बोलो। बीनणी, हालो खेत में निदाण करनो, बाजरी में निदाण आयोड़ो है। अरे सासू जी, आज मैं खेत कीकर हालूं? क्यों बीनणी, आज क्यों नी हालीजे खेत? क्यों थारे पग दुखे? के पग है कोनी? नी, नी, माँ, ने पग में साळा वियोड़ा वई, हैं? बोली, बोली, हाल खेत में हाल, मारे हाथे निदाण करावणो। अरे, थारे कोई वियो, थे यूं कीकर बोलो आज, हैं? रोजीना तो एड़ा प्यार थी बोलो ने, आज अतरा रियो क्यों बळो रिया? आज सावण रो पहलो सोमवार है, मारे आज पूजा करन जाणो ने मिंदर जावणो है। अरे, थने कह दियो अबे खेत हाल, पूजा अगलो सोमवार नी कर दीजे, हाल तो होमवार स्यार है, लार दो होमवार वर कर दीजे कोनी। अबे आज रात ठेको है, आज खेत में निदाण आई गयो है, तो निदाण तो करनो ही पड़ी नी। अरे, थने कह दियो थे अतरा रियो मती बळो, आज अतरो कीकर गुस्सो करो, मने आज थे बदला बदला लागो। कोई कियो? मैं बदलेड़ो लागू? अरे, तू हुलो देख ले, हाल ही आंखें खोले ने। हैं, थारो बींदू को दूजो तो कोनी हो रे। कीकर लागू बदलो? थने कह दियो हमें चुपचाप हाल दीजे खेत में। अरे, आज तो मारे एकासनो है, आज होवण रो पहलो होमवार है। मिंदर जाऊं, भोलेनाथ ने मनाई ने आऊं। अरे, थने कह दियो तू खेत में हाल ने बाजरी ने मनाई दे, बढ़िया निदाण कर दे, जो भोलेनाथ तो मती मन जाई। हाँ, हाँ, बीनणी, मार बेटो सही केवे रियो। कोई जावणो मिंदर, हैं? क्यों जावे मिंदर? थारी कोई उम्र है मिंदर जावे री? लाड़ दन घणे है, बूढ़ी वे जण पछे मिंदर जाईजे। अबे जवानी में मिंदर जाऊं ने, पूजा करूं ने, होमवार करूं ने, महादेव जी ने मनाऊं ने, हालो खेत में टेम माथे निदाण करो तो भले वार वई। नी मार सोरो लाई एकलो काम करे, थने थोड़ो घणो विचार आवे कोनी, हैं? ये नी खेतों में काम करो, अनाज वई, तो पेट भर रोटियां खावो, मिंदर गियो कोई नी वेवे। अरे सासू जी, थे हुणो कोनी है, यूं क्यों करो? अरे सब देवण वाला भोलेनाथ ही से, भोलेनाथ री माया है। अरे थने ठा है, मैं तो खुद सोवणा होमवार नी जलमी हूँ, मैं तो खुद ही भोलेनाथ री दीदोड़ी हूँ। तो मैं तो आज रे दन तो भोलेनाथ री पूजा करूँ, ने भोलेनाथ ने मनाऊं। अरे बीनणी, तो कोई वेगो, हैं? होमवार दन तो कई जलमे, को ठेको थोड़ी है कि होमवार ने जलमे जको भोलेनाथ ने मनावे जरूर जरूर। अरे थने कोई केवू री, तू हुण ले कोन खोले ने। अरे तू होमवार ने जलमी जको तो सोकी है। अरे मारा हाथों कोई गलत काम नी हो जाए, होमवार ने तू मरनी चाहे कणी। अरे बेटा, मैं तो थने केवू, आ लुगाई थारो केणो नी मोने, दो ने चार भसेड़े नी जको अबार ठा पड़े। हाँ। कोई के ऊभी भी भाळे कोई री, थने कह दियो चुपचाप हाल जा खेत में। मैं तो कह दियो, मैं तो नी हालूं, मैं तो आज मिंदर जाऊं। मारे तो एकासनो है ने होमवार ने, मैं तो मिंदर जाऊं। अरे मैं थने घणो हुलो केवू रियो हूँ। अरे अण भक्ति माय कोई नी पड़ियो, ने बाजरी माय हेंग भळे री है निदाण, ने हाल जा टेम माथे निदाण कढाई दे। बीनणी, थने थारा घरधणी री थोड़ी बहुत कदर है कि नी है? अरे वो कतरो केवे रियो थने, रियो बळे रियो है, तो थने थोड़ो बहुत कोई असर ही नी पड़े रियो कि मैं हाल जाऊं। एक मोरी टेम हेती नी, मने यूं केवता नी, तो मैं ऊभा ऊभा धूजता, हैं? हाल ने हलको नी खावता कि भाई कोई करो रिया, कोई नी करो रिया। ने तू अतरो इस केवे, अतरो इस भगवान माथे विश्वास करे, हैं? अरे कतरा कतरा साल वेगा, अरे तू मारे एक घर में मने वंश तो पो देवती नी, हैं? भगवान ने और नी मांग सके तू? अरे सासू जी, भगवान हेंग सुणे रिया है, सबो ने देवेला, एक दन आपने खुश करेला, जरूर जरूर करेला। मैं तने कह रियो, तू ता चुपचाप खेत में हाल जा, जको मार तो किस्मत में लिख्योड़ो वई तो वे जाई, नी लिख्योड़ो वई तो अपोर तो कोई एड़ो अड़ियो कोनी। मने कोई एड़ा थारा भगवान माथे विश्वास कोनी है कि मने बेटो दे दे, मारे वो सब कुछ सही वे जाई। अरे थे कोई को रिया, भोलेनाथ सबरी सुणे ने अपोरी सुणी, ने अपोरी वेला। तने कह दियो कि बोली बोली हाल परी, देख हाथ में मारी कई नंगे आवी री थने, दो ने चार सेपी हो नी तो लुली लुली थने खेत में हालणो इस पड़ेला। अरे तो पतिदेव देर कानी करो रिया हो, हैं? अरे थे दो चार क्यों, मने आज 10 ठोक दो। बाकी मैं थोने कह दियो, आज रे दिन तो मैं मारे भोलेनाथ ने मनाई ने बाद में इस खेत हालूला, पहला नी हालूला। अरे बेटा, मैं थने कोई केव रियो हूँ? अरे ए लातो रा भूत है, वातो नी मोने है। अरे थू थोड़ी अनी पाजा पूती उतारी, जणे आ बोली बोली खेत में हाली, नी जणे आ कोई हेट आला वाली कोनी है। अरे थने कतरी वार कह दियो, हाले कि नी हाले री है? अरे थने कोई कियो, मैं खेत नी हालू, मैं पहला मिंदर जाऊं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे थने कोई कह दियो हाल जा। अरे मैं अटे तमाशो करनी नी चाहूँ, गाँव रा लोग भेळा वे जाई। ने तू चुपचाप खेत में हाल जा, मने गुस्सो मत वाड़। मैं थोने कह दियो, मैं नी हालू, नी हालू, मैं आज नी हालू। मैं पहले मारे मिंदर जाना, अति दूर मैं मिंदर जाइन आई जाती, थे टेम खोटी करियो। कड़क रे मन केव रियो, नी जावणो, नी जावणो, मैं मिंदर जाइन आई जाऊं। हाथों हाथ मिंदर जाइन आऊं, थे बैठो नीचे, बस मैं खेत हालू रियो। नहीं, के कह दियो थने, मिंदर तो आज थने टोंगड़ी भोंग दूं, बाकी मिंदर नी जावा दूं। अरे बेटा, थू कतरी जेज करे, हड़कावे कोनी। अरे थने कह दियो, हाले कि नी हाल रियो? अरे कोई करो रियो, मने क्यों टोको रियो? अरे मैं नी हालू, अरे मने क्यों टोको रियो? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। देख, देख, थू कर ओम नमः शिवाय, कतरी दूर करे देखणी। आज तो थने खेत लेने जाऊं। अरे बेटा, थू अटे कोई करे सोड़ा सोगन में, हैं? अरे अटे देवो लेवो करे, कोई देख लई। मैं तो कहूँ थू ले जाओ ने माय कमरा में ने थोड़ी बोंग होतरी। अरे माँ, अतरी जिद्दली लुगाई तो मैं मारी जिंदगी में कदी नी देखी, हैं? अरे तू के बाकी वने अतरी ठोकी, अतरी ठोकी तोई वा जिद करे कि महादेव जी मिंदर तो जाऊं तो जाऊं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। देख, देख माँ, अबे देख माय वा, हैं? अरे तू के अतरी ठोकी, वनी टोंगड़ी भोंग दी, तोई वा ओम नमः शिवाय बोले री है। अरे बेटा, वा, अरे मन तो ओई साव तो मारे कालजा में ठंडक पड़ गई कि आ खेत में नदोण करे नी करे, वणु को लेण देणो कोनी, बाकी आ मिंदर नी जा सके। अबे टोंगड़ी भोंग दी नी, अबे मिंदर तो जावी जी लेस कोनी। अरे माँ, मैं तो होसू रियो हूँ, हैं, कि अरे आपो गलती नी करो रिया हो। अरे भगवान शंकर भगवान पार्वती जी ऊपर बैठा बैठा आपो देखता वई कि अरे एक केड़ा नीच आदमी है, हैं? अरे भक्ति करतो ने रोके रिया है, ने मिंदर जावतो ने रोके रिया। अरे बेटा, भगवान भगवान कटी कोनी है, हैं? भगवान वेता तो अतरी दूर ने आईने सोड़ाई देता नी। मैं तो केवू, थू थारे लपड़ा में पड़ मती, ने आपे दोई माँ बेटो हालो, आसो पड़िया में पोंगली वियोड़ी। हालो आपे नदोण करो खेत में। हे मारा भोलेनाथ, आ जणो रे एड़ो कोई वेग्यो, हैं? अरे कदी न कदी मने कोई नी बोले। ना आज सासू जी रे केणा केणा मने कतरा ही बोल गया ने कतरा ही मने ठोक दी। हे भगवान, ई मने आज इतरी क्यों ठोकी? ए, मारू तो अतरो प्यार करता। ने आज जणो रे एड़ो कोई वेग्यो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे, अरे आज दन तक ई मामा ते कदी उंगली नी उठाई। आज मने कई रे ठोक दी, मारो पग भोंग दियो। अरे मने लागे रियो है भोलेनाथ, आप मारी परीक्षा लेवो रिया हो। अरे मैं तो केवूं के मारी टोंगड़ी सो भोंगी, बाकी मैं खोड़ी खोड़ी आऊं, बाकी आपरे मिंदर जरूर आऊला। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे भाभी, भाभी, कोई वे, थे खोड़ा कीकर हालो? अरे कोई नी वियो, हेटी पड़ गई शौक में जको पग रे लागी अण वास्ते। अरे तो यूं कीकर हेटा पड़िया थे? अरे वो कोई नी के सको। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। लो थे मिंदर जाओ तो मैं हालू, थारी थाली मैं पकड़ दूं, तो दोरा हालीजे नी। हाँ, हाँ, तो वा मारी थाली ले लो। ने हालो मा हाथे जको अब मिंदर जाइन आवो, भोलेनाथ ने मनाइन आवो। हाँ, हाँ भाभी, भोलेनाथ ने तो मारी मनावणी से, मैं ही एकासनो कीधोड़ो, आज मारी होवण रो होमवार है। देखो थे, मैं के अतरा कतरा टाबरों ठा पड़े, ए होवण रो होमवार एकासनो कीधो। ने वे मारा धणी है, ने मारी सास है, जको एक तार केवे, एकासनो नी करनो, मिंदर नी जावणो, एकासनो नी करनो, मिंदर नी जावणो। कोई कियो थे भाभी, कोई को? अरे मैं कोई नी, मैं केवूं थाळी लो थे, हालो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भाभी सा, सीढ़ियों माथे धीरे धीरे चढ़जो, हाँ। हाँ, हाँ, मैं चढ़ जाऊं। मारो भोलेनाथ मारे सब ठीक करी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव। अरे भाभी सा, थे बैठ रहो, मैं करूँ थाळी धके। जो थे सड़ाई तो दूध सड़ावो, दही सड़ावो, फूल सड़ावो, बेल पत्र सड़ावो, दरोब सड़ावो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव। हे भोलेनाथ, मारे माथे एड़ी एड़ी विपता कीकर आवे, हैं? अरे तने तो ठा है, मैं थोड़ी मोटी भगत हूँ, पक्की भगत हूँ। अरे मारे कोई वे जाए, मारे जब तक दिल में सांस है, मैं थोरी सेवा नी छोड़ूं, ने थोरो एकासनो नी तोड़ूं। भोलेनाथ, मने ठा है थे मारी परीक्षा लेवो रिया हो। हे भोलेनाथ, सबरो ही भलो करजो ने मारो ही भलो करजो। मने तो ठा है भोलेनाथ, थारे घर में देर अंधेर नी है, जको थोने कण कण री ने राई तल री बात सब ठा है कि कोई है ने कोई नी है। लो भाभी सा, पूजा वेगी, घरे हालो। मारी माँ मम्मी हाका करी के कटे गयो। मैं थोने यूं देख्या जको मैं क्यो के मारे मिंदर जाणो जो तो हाथे साल जाऊं। हाँ, हाँ भाई, हालो। मारे दोणे वरे थने कटी हाका करेला ने ठोकेला, तो मारे भगवान रे बावजी रे पूजा कीदोड़ी को कोम आवे। ला हाल बेटा, हाल। अरे बेटा, थार लुगाई ने बुलाव, पाणी तो पाव, थाका वे गया, तरियो मर गया वटे। ए हुणे, बारे आई तो। अरे माँ, तू तो हवेर ती ठोकाई ने, मने पाणी पावे जड़ी नी राखी। हैं, वा तो हुती वई माय। ए माँ, मने खुद ने एहसास वे रियो है, हैं? अरे, मैं लग रियो, मने भोलेनाथ केवे रिया है कि भाई, तू आड़ी मोटी गलती क्यों कीधी? जको माँ, भगवान रे मिंदर जावतो ने कदी नी रोकणा। अरे बेटा, पछतावो तो मने ही घणो वे रियो है। अरे मैं तने सुबह थकी दे दे ने ठोकाई बींदणी ने। अरे बींदणी तो भगवान ने पूजा करने से जावती, वा एड़ा को गलत काम करने थोड़ी जावती, जको बींदणी ने आपो अतरा कियो। अरे मैं तो कहूँ कि भगवान नी पूजा करतो ने कनी नी रोकणा। अरे आपो वे तो करो, नी वे तो करे जणो ने क्यों रोको? अरे मैं तो आप सब जणा ने ओइस केवणी चाहूँ कि मो एड़ी मोटी गलती कर दी, थे एड़ी कोई गलती करजो मती। देखो, आपो वेवे तो आपे पूजा करो, आपो वेवे तो आपे एकासना करो, बाकी करे जणो ने मना नी करनो, ने रोकणा टोकणा कोनी। जको भगवान री मेहर वेला, जको इस वेला, आपो रे कियो कोई नी वेवे। अरे माँ, अबे कोई करूँ? अरे मने घणो देण आवे री है। अरे थारी बींदणी ने आज कदी न कदी मैं कोई नी कियो ना, आज ठोक दी कई री। ए थारी बींदणी पीर जाती रहेला, तो मैं थारी बींदणी वगैर अठे नी रहूला। अरे बेटा, यूं कीकर बींदणी पीर जाई? हैं? बींदणी ने मनावणी पड़ी। बींदणी ने मना थू, यूं कर, बींदणी ने लेन जाईजे, सावण हाले रियो है। जको ने ड्रेस दराई दीजे, बढ़िया चूड़ियों दराई दीजे, टीली टलका जको मांगे जको सब दराई दीजे। तो दराई बींदणी खुश वे जाई। सासू जी पगे लागो। हाँ बींदणी खुश रहो, थारा सुड़ा सुंदरी अमर रहो। बींदणी मने माफ कर दीजे। आपने भी प्रणाम करूँ। हाँ, हाँ, खुश रहो। देख माँ, आपे कतरो कोई कीधो ने हाथे अन्याय, हैं? तो आनो फर्ज पूरो कीधो। मिंदरू आई ने थारे पगे लागी ने मने प्रणाम करियो है। हाँ बेटा, मैं इतरा दिन ने जाण नी सकी, हैं? अरे, आ एड़ी बींदणी आयो हूँ, अपोरो घर धन्य वे गयो है।